یعنی وہابی دیوبندی کے ساتھ سلام کلام حرام، میل جول حرام، شست و برخاست یعنی بیٹھنا اٹھنا حرام، بیمار پڑے تو اس کی عیادت کو جانا حرام، مر جائے تو اس کے جنازے میں شرکت حرام، اسے یعنی کسی گستاخ رسول وہابی دیوبندی کو غسل دینا حرام، کفن دینا حرام، اس پر نماز پڑھنا حرام، اس کا جنازہ اٹھانا حرام، اسے مسلمانوں کے گورستان یعنی کہ قبرستان میں دفن کرنا۔ ہمارے اسلام کے اندر اور ہم کیا کر رہے ہیں اور کس فرقے کے اندر ہم ہیں، اس چیز پر غور کرنا بہت ضروری ہے، کیونکہ یہ زندگی ایک بار ملی ہے، دوبارہ نہیں ملنی ہے، اور جو بھی ہمیں کرنا ہے اسی دنیا کے اندر اور اسی زندگی کے اندر کرنا ہے۔ تو کیوں نہ ہم اچھی طریقے سے سبھی فرقوں کو جانچ لیں، پرکھ لیں اور اچھی طریقے سے سمجھ لیں کہ ہمیں کس پر عمل کرنا چاہیے اور کس پر عمل نہیں کرنا چاہیے۔ ہمارا کام تو صرف آپ تک سچائی پہنچا دینا ہے، باقی عمل کرنا یا نہ کرنا یہ آپ کے ہاتھ میں ہے۔ اچھے لوگ ہیں اور سبھی مجھے اچھے لگے، دیوبندی بھی اچھے لگے، بریلوی بھی اچھے لگے، اہل حدیث بھی اچھے لگے، شیعہ بھی اچھے لگے۔ اب میں کیا کروں؟ میں کون سا فرقہ ہوں؟ میرے تو یہ سمجھ نہیں آ رہا میں کون سا فرقہ ہوں۔ جس کا کوئی فرقہ ہی نہیں ہے تو وہ کون ہے؟ میں تو سمجھ نہیں پا رہا ہوں میں ہوں کون۔ اسلام کے جتنے بھی فرقے ہیں ان فرقوں میں کوئی ایسا ایک قابل نہیں ہے جو سب کو ایک کر دے، جو پورے گھر کو ایک کر دے، جو الگ الگ کسی نے اپنا کھمبا وہاں پہ گاڑا رکھا ہے، کسی نے اپنا کھمبا وہاں پہ گاڑا رکھا ہے، کسی نے اپنا تمبو وہاں پہ لگا رکھا ہے، کسی نے اپنا گھر وہاں پہ بنا رکھا ہے، کسی نے محل بنا رکھا ہے، کسی نے کچھ بنا رکھا ہے۔ سب نے اپنے اپنے دین بنا رکھے ہیں۔ منہ سے بولنے کا دین رہ گیا ہے آج ہمارے پاس۔ ہم یہ نہ بھولیں کہ وہ ہمیشہ سے جہنمی ہیں، جن کے لیے آپ نے من میں خیال کر رکھا ہے کہ جو جہنمی ہو گیا آپ کی نظر میں وہ جہنمی ہے۔ اللہ نے مہر لگا دی ہے، اللہ نے مہر کسی چیز پہ نہیں لگائی ہے۔ اللہ نے فرمایا ہے جس کا مفہوم ہے کہ یہ ساری کائنات ہماری ہے، سارے انسان اللہ کے ہیں، اس ایک رب کے ہیں۔ تو غور کیا ہے کبھی آپ نے؟ آپ عالم ہیں، آپ بہت قابل ہیں، غور کریے۔ جس طریقے سے کوئی ایک آدمی ایمان لاتا ہے کہ وہ سوچتا ہے کہ چلو ہم ایمان والے بن جاتے ہیں، ہم ایک رب کو ماننے والے بن جاتے ہیں۔ ماننے کے لیے کوئی آدمی ایمان میں داخل ہوا ہے تو اس ٹائم پہ ہمارے اسلامک جو ہمارے علماء ہیں تو یہ سوچتے ہیں یہ بندہ جو ہے ادھر میری طرف آ جائے، یہ اہل حدیث ہو جائے، یا پھر یہ تبلیغی ہو جائے، یا پھر یہ سونوردی ہو جائے، یا قادری ہو جائے، یا پھر یہ جو ہے بریلوی ہو جائے، یا یہ شیعہ ہو جائے۔ یعنی جس کے بھی ارد گرد وہ آدمی ہوا وہ اپنی طرف کھینچ کر لیتا ہے، آ جاؤ ہم تمہارے لیے ہیں، تم ہمارے لیے ہو، ہم تیرے ہیں صنم، تو میرا ہے صنم، آ جا، ہم بھی اگر جہنم میں جا رہے ہیں تو بھی میرے ساتھ جہنم میں چل، اور اگر ہم جنت میں جا رہے ہیں تو بھی میرے ساتھ جنت میں چل۔ ہاں، فل گارنٹی۔ آپ نے دیکھا ہے دبئی جانے کے لیے کتنے مطلب کہ جو ہوتے ہیں نا بیچ میں ادھر سے ادھر بھیجتے ہیں لوگوں کو، کتنے فراڈ لوگ پڑے ہوئے ہیں معلوم ہے آپ کو؟ کہ آپ سے کہیں پاسپورٹ آپ کا بن جائے گا، آپ کا یہ ہو جائے گا، آپ کا ویزا نکل جائے گا، آپ کا جو ہے بس اتنے روپے لگیں گے، ٹھیک ہے نا، سارا کام ہو جائے گا۔ پتہ چلا وہاں پر گیا تو فراڈ نکلا، اس کا آفس بند ہو گیا، ختم سب۔ تو اسی طریقے سے مرنے کے بعد پھر آفس سب کے بند ہو جائیں گے، سب ختم۔ پھر پتہ چلے گا فراڈ کون تھا اور صحیح کون تھا، یہ تو مرنے کے بعد پتہ چلے گا۔ لیکن ہمیں جو عقل دی گئی ہے اس سے ہم خود اپنے آپ کو سبھی کسی کوئی عالم غلط نہیں ہے، کوئی فرقہ غلط نہیں ہے، ٹھیک ہے، سب اپنی جگہ پہ اچھے ہیں، لیکن ان سے باہر نکلیے، پہلے باہر نکلیے۔ دیکھیے لوگ کہہ رہے ہیں تمہارے کمرے میں بھوکمپ آنے والا ہے، تمہارا کمرہ کمزور ہے، تمہارا کمرہ کمزور ہے، اور آپ کے گھر کے اندر جو لوگ ہیں وہ کہہ رہے ہیں ارے بہت مضبوط ہے، ارے بہت مضبوط گھر ہے ہمارا، ٹوٹے گا نہیں، پھوٹے گا نہیں، طوفان کچھ کر پائے گا نہیں، بے فکر ہو کے رہو۔ تو پھر بھی اگر آپ مائنڈ والے ہیں، عقل مند ہیں، تو آپ ایک بار گھر سے باہر نکلیں گے تو صحیح۔ بھائی باہر والے کہہ رہے ہیں نا تمہارے گھر میں دیکھو درار پڑ رہی ہے، تمہارے گھر میں دیکھو گرنے والا ہے، بھائی باہر نکلو، تم لوگ سمجھو، پہلے مکان مرمت کرواؤ پھر رہو اس کے اندر۔ نہیں، ہمارے بڑوں نے کہہ دیا، ہمارے پاپا جی نے کہا ہے کہ بیٹا ڈرنا مت، تو ہم ڈر نہیں رہے ہیں۔ بھائی ڈرنے کا ٹائم ہے، ڈرو،
अपने ईमान को पहचानो कि हमारा ईमान है कौन सा। हर मसलक तो अपने आप को सही बता रहा, तो गलत कौन है फिर इसमें से? 72 तो जन्नत नहीं है, और एक जन्नत में जाएगा तो वो एक जन्नती कौन है यार? ये तो वो एक हिसाब हो गया। जैसे नहीं एक जुआ खेला जाता है, उसका नाम जैसे सट्टा है, वो 100 नंबर में 1 नंबर निकलता है, होता नहीं होता है? लोग सब उसी पे नंबर पैसे लगा रहे हैं, सब कहीं, कोई कहीं पे पैसे लगा रहा है, कोई कहीं पे पैसे लगा रहा है, अपनी जायदाद बर्बाद कर रहा है, अपनी दुनिया बर्बाद कर रहा है, अपना घर बर्बाद कर रहा है, अपना सब कुछ लुटाए दे रहा है एक नंबर के ऊपर। और नंबर एक ही लगना है भैया, नंबर तो एक ही अल्लाह ने मुकर्रर कर दिया है कि वो अल्लाह के नबी ने फरमा दिया है कि वो एक जमात है जो 73 फिरकों में एक जमात जन्नत में जाएगी। तो मेरे भाई सट्टा खेलो, आप लोग खेलो। वो गंदा सट्टा है, ये ईमान का दांव लगाना है। ईमान का दांव लगा रखा है 73 में से एक पर। अब कौन सा लकी बनेगा इसका तो किसी को पता नहीं है, रिजल्ट ही नहीं निकलना भाई इसका, तो अभी मरने के बाद निकलेगा, है ना भाई। ये दुनिया का सट्टा तो ऐसा है कि इसमें अगर आज आप फेल हो गए तो दूसरे दिन सोचोगे लाओ अब फिर कुछ दूसरा नंबर ट्राई कर लूँगा, तीसरा नंबर ट्राई कर लूँगा, पहले रोज और दूसरा नंबर ट्राई कर लूँगा, कोई ना कोई तो फंसेगा, कभी ना कभी तो मिलेगा। इसी आस में उनकी पूरी दुनिया की जिंदगी कमाई सब बर्बाद हो जाती है, और कर रहे हैं लोग बर्बाद, करते रहो। एक यहाँ पर इस्लाम के अंदर कयास चल रहा है, और कयास ऐसा कयास है कि उस पर पूरा यकीन करके बैठे हुए हैं। किसी हमारे बड़े बुजुर्ग ने, किसी हमारे पापा जी ने, हमारे दादाजी ने, हमारे परदादा जी ने हमसे कोई बात दिमाग में डाल दी कि बेटा यही सही है, तो उसी पे अमल करना है, बिल्कुल गलत है। अगर आप खुद सही रास्ते पर नहीं हैं या आप सही रास्ते पर हैं, फिर भी आप अपनी औलाद को ये शिक्षा ज़रूर दीजिए, बेटा अपने दिमाग से पहचानो तुम्हारा रब कौन है, अपने दिमाग से पहचानो क्या सही है और क्या गलत है। क्योंकि मरने के बाद हमसे सवाल किया जाएगा, ठीक है, हमारे घर वालों से नहीं किया जाएगा कि तुमने उसको इस रास्ते पे क्यों डाला। मेरा सवाल तो मुझसे ही पूछा जाएगा। अगर मान लो मैंने कहीं पर कुछ जुआ खेला है तो उसका सवाल तो मुझसे ही होना है ना। मैंने कहीं पे शराब पी है तो उसका हिसाब किताब तो मुझसे ही होना है, मेरे घर वालों से तो नहीं होना है ना। इसी तरीके से मान लो किसी हलाल चीज को हमने हराम कर लिया अपने ऊपर, तो उसका भी हिसाब मुझसे ही होना है। और किसकी वजह से करा है? किसी के कहने की वजह से हराम कर लिया, किसी के कहने की वजह से हलाल को हराम कर दिया और हराम को हलाल कर लिया। क्यों? माइंड इस्तेमाल तो करिए आप अपना। हम तो इस्तेमाल कर रहे हैं, अल्लाह का शुक्र है, बचपन से करता चला रहा हूँ। बचपन से मैं जिसके यहाँ भी जाता था दिल से जाता था। मैं सुन्नी हुआ दिल से हुआ, मैं बरेलवी हुआ दिल से हुआ, मैं शियाओं में रहा दिल से रहा, मैं तबलीगों में गया, जमातों में गया दिल से गया, अहले हदीसों में गया दिल से गया। ये सोच के नहीं गया हूँ कि तुम्हारी काट करूँगा, ये सोच के नहीं गया हूँ कि आज तुम्हारी जानकारी लेके कल तुमको चोट पहुँचाऊँगा, नहीं। मन से गया हूँ कि अच्छे लोग हैं, अच्छे लोग हैं, और सभी मुझे अच्छे लगे। देवबंदी भी अच्छे लगे, बरेलवी भी अच्छे लगे, अहले हदीस भी अच्छे लगे, शिया भी अच्छे लगे। अब मैं क्या करूँ? मैं कौन सा फिरका हूँ? मेरा तो यही समझ नहीं आ रहा मैं कौन सा फिरका हूँ। जिसका कोई फिरका ही नहीं है तो वो कौन है? मैं तो समझ नहीं पा रहा हूँ मैं हूँ कौन। लेकिन मुसलमान जैसे सब रह रहे हैं वैसे मैं भी मुसलमान हूँ, जैसे सब मुसलमान हैं। जैसे लोग शराब भी पी रहे हैं फिर भी मुसलमान हैं, लोग जो हैं एक दूसरे को धोखा दे रहे हैं फिर भी मुसलमान हैं। तो मैं भी एक ऐसे ही मुसलमान हूँ, ये सबको अच्छा समझता हूँ फिर भी मुसलमान हूँ सबको अच्छा समझता हूँ फिर भी मुसलमान हूँ। क्योंकि आपके यहाँ तो देवबंदी हजरात के यहाँ और बरेलवी हजरात के यहाँ मसले अलग अलग हैं, शियाओं के जाओ मसले अलग हैं। एक निकाह कोई ले लें या फिर एक तलाक कोई ले लें, सब के अलग अलग किस्से चल रहे हैं। नमाज को ले लें जब भी अलग अलग किस्से चल रहे हैं, रोज़े को ले लें वहाँ भी अलग अलग फूट पड़ी हुई है। एक कायम है आपका, किसी भी नहीं दिख रहा है। रसूल अल्लाह एक है, रसूल अल्लाह एक है, उस पर भी हम नहीं है कायम। कुरान एक है, उस पर भी हम कायम नहीं है। सब अपनी अपने अलग अलग दलीलें निकालते हैं, सब अपनी अपनी आयतें पेश करते हैं। तो क्या क्या चाहते क्या हो आप ये चाहते हो कोई कुरान की बात ही ना करे, क्योंकि जब कुरान की बात करी जाएगी तो आप अगर दलील दो, दलील मांगी जाएगी। जब दलील दी जाएगी तो आपने वो गलत मतलब निकाल लिया तुमने। अब बताओ मतलब क्या रह गया फिर हमें कुरान जब दिया गया है, अल्लाह के नबी ने कुरान हमारे लिए भाई मुकर्रर किया है कि ये किताब, इसको मजबूती से पकड़े रहना, ठीक है। हमारी हदीसों को पकड़े रहना,
हमारी सुन्नतों को पकड़े रहना, ये अल्लाह के नबी का कौल है, इसका मफहूम है। हम किसको पकड़े हुए हैं? हम तो लड़ाई झगड़े को पकड़े हुए हैं। इस्लाम के जितने भी फिरके हैं, उन फिरकों में कोई ऐसा एक काबिल नहीं है जो सबको एक कर दे, जो पूरे घर को एक कर दे, जो अलग अलग किसी ने अपना खुम्बा वहाँ पे गाड़ा रखा है, किसी ने अपना खुम्बा वहाँ पे गाड़ा रखा है, किसी ने अपना तंबू वहाँ पे लगा रखा है, किसी ने अपना घर वहाँ पे बना रखा है, किसी ने महल बना रखा है, किसी ने कुछ बना रखा है। सबने अपने अपने दीन बना रखे हैं। अभी आप देखिए, एक जो है ज़ियारत पे अगर लोग ज़ियारत पे जाते हैं तो वहाँ भी देखिए कैसे कैसे लोग मतलब जो चीज़ है उसको भी मान रहे हैं, जो चीज़ नहीं है उसको भी माने पड़े हुए हैं। मतलब जो सही है उसे भी कर रहे हैं, जो नहीं सही है उसे भी कर रहे हैं, और जानबूझ के कर रहे हैं। और कर लो जो हमारा कर पाओ, हम तो ऐसे ही करेंगे। तो आपको कौन रोक रहेगा? कोई नहीं रोक रहा भाई, करो जो मन में आया करो। इसका हमसे थोड़ी पूछा जाएगा आप क्यों कर रहे हो ऐसा, हमसे थोड़ी पूछा जाएगा कि आप जो है वहाँ पे ऐसा क्यों नहीं करा, वैसा क्यों नहीं करा। भाई देखो, मेरा मानना तो ये, जितने भी अल्लाह के वली हैं, पैगम्बर हैं, रसूल हैं, इनका मामला अल्लाह के साथ है। अल्लाह ने इनके साथ क्या करना है ये अल्लाह जाने, वो जाने। हम कोई फैसला करने वाले नहीं हैं, और ना हम पर कोई जोर है कि तुम कहो। हम क्यों कहें? हम पर जोर क्या है आपका? भाई जोर है क्या कोई आपका? क्योंकि मेरे रब ने कपट नहीं रखी है मेरे दिल में, मोहब्बत रखी है, मोहब्बत। और एक से नहीं, एक जमात से नहीं, सब जमातों से मोहब्बत रखी है। आप दीजिए हमको इजाज़त। आप हमारा ये दूसरा एपिसोड देखने के लिए आप मेरी दूसरी वीडियो को क्लिक कीजिए, और इसके आगे की जानकारी आपको उसमें मिलेगी।